स्मृतायोषधीरामदये नमो नमः उच्चैर्वाजायात्कन्दयते पत्नीरामदये नमो नमः कृष्णपीताय धावते सत्वरामदये नमः नमः सहमानाय व्याधिनीनामदये नमो नमः ककवाय ऋषिणेस्तेदानामदये नमो नमो ऋषङ्गिरैश्वर्वदे तस्करानामदये नमो नमः वञ्चदे परिवञ्चदे स्नायुनामदये नमो नमः ऋचैरवे परिचरायारण्यानामदये नमो नमः श्रुकानिभ्यो चिकागोभ्यो विष्णुरामदये नमो नमः समस्भ्यो नक्तदंतरभ्यकृतानामदये नमो नमः श्रीश्री गिरिजराय कुलुच्चानामदये नमो नमः ऋषभ्यो दत्ताभ्यश्च नमो नमः आदर्शारेभ्यश्च नमो नमः ऋषभ्यो श्रेभ्यश्च नमो नमः स्यभ्यो विद्याभ्यश्च नमो नमः दीनेभ्यश्च नमो नमः समभ्यो जागृतभ्यश्च नमो नमः मस्तिष्ठभ्यो नामभ्यश्च नमो नमः सवाभ्यश्च नमो नमः श्वेभ्यो श्वभ्यश्च नमो नमः नमः विद्यन्ते